सतवर, पग नर मिलदा। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योत जगाने वाला। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योत जगाने वाला। हरि नाम यही, हरि राम यही, हरि नाम यही, हरि राम यही। यही जग मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये शांत गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांत गीत पावन पुनीत, ये मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये सुख करनी, ये दुख हरनी, ये सुख करनी, ये दुख हरनी, श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल जग पंथ खोल, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल जग पंथ खोल, सन्मार्ग वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही, घनश्याम यही, श्री राम यही, घनश्याम यही। प्रभु महिमा की आरती, पापियों को पाप से है तारते। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती। श्री वृंदावन बांके बिहारी लाल की, सतगुरुदेव भगवान की। गुरा ने जगाया मूरख फेर सो गया, उठ मना परदेसिया सवेरा हो गया। गुरा ने जगाया मूरख फेर सो गया, उठ मना परदेसिया सवेरा हो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। गुरा ने जगाया मूरख फेर सो गया, गुरा ने जगाया मूरख फेर सो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। नाम वाली लाली तेरे अंदर चढ़िए, नाम वाली लाली तेरे अंदर चढ़िए, सतगुरां दी कार बूहे अग्गें खड़िए, सतगुरां दी कार बूहे अग्गें खड़िए। नाम वाली लाली तेरे अंदर चढ़िए, सतगुरां दी कार बूहे अग्गें खड़िए, सतगुरां दी कार बूहे अग्गें खड़िए। हरि बोल श्री राधे। अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, अंदर वाला शीशा जदों साफ साफ होएगा। सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। हरि बोल श्री राधे। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे। 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे। 10वें दरवाजे अल्ले वाले होणगे। 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। हरि बोल श्री राधे। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। जयकारा मां शेरांवाली दा। बोलो सच्चे दरबार की जय। बोल कृष्ण बलदेव की जय। ओ मैनू बड़ा प्यारा लगदा नी मेरा हारां वाला। मैनू बड़ा प्यारा लगदा नी मेरा हारां वाला। मैनू बड़ा प्यारा लगदा नी मेरा हारां वाला। हारां वाला, हारां वाला, हारां वाला, हारां वाला, हारां वाला, बंसरी वाला। मैनू बड़ा ही, ओ मैनू बड़ा ही, मैनू बड़ा ही प्यारा लगदा नी मेरा हारां वाला। मैनू बड़ा प्यारा लगदा नी मेरा हारां वाला। शाम झांझरां, सोने दियां झांझरां, सोने दियां झांझरां, सोने दियां झांझरां। ओए ठुमक ठुमक, हाँ जी ठुमक ठुमक, हाँ ठुमक ठुमक पग धरदा नी मेरा हारां वाला। हाँ ठुमक ठुमक पग धरदा नी मेरा हारां वाला। जित्थे होवे निंदिया चुगली, जित्थे होवे निंदिया चुगली, जित्थे होवे निंदिया चुगली, जित्थे होवे निंदिया चुगली, निंदिया चुगली, निंदिया चुगली, जित्थे निंदिया चुगली। हो ओत्थे, हाँ जी ओत्थे, हाँ जी ओत्थे पैर नी धरदा नी मेरा हारां वाला। हो ओत्थे पैर नी धरदा नी मेरा हारां वाला। जित्थे होवे कथा कीर्तन, जित्थे होवे कथा कीर्तन, कथा कीर्तन, कथा कीर्तन, कथा कीर्तन, कथा कीर्तन। ओ ओत्थे, हाँ जी ओत्थे, हाँ जी ओत्थे औना नी छड़दा नी मेरा हारां वाला। ओ ओत्थे औना नी छड़दा नी मेरा हारां वाला। मैनूं बड़ा प्यारा लगदा नी मेरा हारां वाला। मैनूं बड़ा प्यारा लगदा नी मेरा हारां वाला। हरि बोल श्री राधे। नंद बाबे दियां 9 लख गौआं, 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 9 लख गौआं, 9 लख गौआं, 9 लख गौआं, 9 लख गौआं। हो अजे भी, हाँ जी अजे भी, हाँ जी अजे भी चोरियां करदा नी मेरा हारां वाला। हो अजे भी चोरियां करदा नी मेरा हारां वाला। बड़ा प्यारा लगदा नी मेरा हारां वाला। मेरा बड़ा प्यारा लगदा नी मेरा हारां वाला। हारां वाला, हारां वाला, हारां वाला, हारां वाला, हारां वाला, मुगटां वाला, हारां वाला, मुगटां वाला। मैनूं बड़ा ही, मैनूं बड़ा ही, मैनूं बड़ा ही प्यारा लगदा नी मेरा बंसरी वाला। मैनूं बड़ा प्यारा लगदा नी मेरा बंसरी वाला। बोल बांके बिहारी लाल की। तो ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। तो इक भजन ऐ साढ़े सुरिंदर सिंह सलाथिया जी, भगवान दे चरणें च भेंट करङन इक भजन दा प्रसाद। जय श्री राम। साढ़े सलाथिया जी। माता मेरिये भवतारनी माँ, रक्खी लेआ भगतें दी लाज। माता मेरिये भवतारनी मां, रक्खी लेआ भगतें दी लाज। माता मेरिये शिव जी दी रानी, रक्खी लेआ भगतें दी लाज। माता मेरिये भवतारनी मां, रक्खी लेआ भगतें दी लाज। लक्ष्मी दा रूप माता हंस दी सवारी, लक्ष्मी दा रूप माता हंस दी सवारी, करी लेआ भगतें दे काज। माता मेरिये भवतारनी मां, रक्खी लेआ भगतें दी लाज। शारदा दा रूप माता हंस दी सवारी, शारदा दा रूप माता हंस दी सवारी, दोनों हत्थ जोड़ के अरदास। माता मेरिये भवतारनी मां, रक्खी लेआ भगतें दे काज। माता मेरिये शिव जी दी रानी, रक्खी लेआ भगतें दे काज। बगला दा रूप माता प्रेत दी सवारी, बगला दा रूप माता प्रेत दी सवारी, करी देआ शत्रुएं दा नाश। माता मेरिये भवतारनी मां, रक्खी लेआ भगतें दी लाज। माता मेरिये शिव जी दी रानी, करी लेआ भगतें दे काज। वैष्णो दा रूप माता सिंह दी सवारी, वैष्णो दा रूप माता सिंह दी सवारी, तेरा ऐ जग विच राज। माता मेरिये भवतारनी मां, रक्खी लेआ भगतें दी लाज। माता मेरिये शिव जी दी रानी, करी लेआ भगतें दे काज। ओम, ओम, ओम। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति, पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। बोलो शंकर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। जय जयकारा श्री राधे। बोल सच्चे दरबार की जय। थोड़ा पेश करो। हले, हले। किते आमी मुरली वालेआ। हले, हले। पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। सुदामा दी पत्नी आखा दी। सुदामा दी पत्नी भगवान कृष्ण गी आखा दी। अज्ज भगवान गी भोग लाने वास्ते कुछ नहीं, इक चौलें दा दाना बी नहीं कि मैं बंसी आह्ले गी भोग लां। किते आ मी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। किते आ मी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे, ओ पुच्छी जा हाल गरीबां जय हो। मिट्ठी मिट्ठी ताली। श्री राधे। जय हो। हरि बोल। हरि बोल। तुस सोह्ना सोह्ना हसदे ओ, साडे दिलां विच बसदे ओ। तुस सोह्ना सोह्ना हसदे ओ, साडे दिलां विच बसदे ओ। साडे दिलां विच बस गए ओ, मैं कड्ढेआ निं ओ जांदा। साडे दिलां विच बस गए ओ, मैं कड्ढेआ निं ओ जांदा। किते आ मी मुरली वालेआ, पुच्छ जा हाल गरीबां दे। ओ पुच्छ जा हाल गरीबां दे। ओ पुच्छ जा हाल गरीबां दे। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। सब आसां मुक्कियां ने, डोरां तेरे उत्ते सुट्टियां ने। सब आसां मुक्कियां ने, डोरां तेरे उत्ते सुट्टियां ने। ओ साडियां डोरां कच्चियां ने, इक बार चले आओ। साडी डोरां कच्चियां ने, इक बार चले आओ। किते आ मी मुरली वालेआ, पुच्छ जा हाल गरीबां दे। पुच्छ जा हाल गरीबां दे। पुच्छ जा हाल गरीबां दे। हरि। जिन सतगुरु नेईं मिलेआ। ओ मंदे हाल उन्हां दे ने। कोई जिन सतगुरु नेईं मिलेआ। असां भागां वाले आं, सानूं मुरली वाला श्याम मिलेआ। असां करमां वाले आं, सानूं हारां वाला श्याम मिलेआ। किते हामी मुरली वालेआ, पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। हरि ओम श्री राधे। हरि बोल। श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। हरि ओम। नारायण। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते, हे राजन, जिस समय आकाशवाणी होई कि ओ पापी कंस, तेरा पापा दा घड़ा भरोई, तुगी मारने आह्ला ब्रज विच पला। हुन ब्रज दे विच कोई थोड़े ग्रां थोड़े हे। जि'यां आखना होवे कि तुगी मारने आह्ला जम्मू च पला, ते जम्मू विच बड़े ग्रां न। कंस गी टेंशन बनी गेई, चिंता बनी गेई। जिसी परमात्मा ने मारना ना, उसी चिंता देनी, टेंशन पानी ओह्दे दमाग दे विच। समझ लैओ, टेंशन जेह्ड़ी ऐ, एह् बंदे दी आयु गी घटांदी। तां करियै महापुरुष एह् गल्ल आखदे, मड़ा, तू चिंता कैह्दी करा दा? केह् लेइयै आया हा तू जिस दिन दुनिया च आया हा? खाल्ली आया हा। जिस दिन तू दुनिया गी छोड़ियै जाना ते खाल्ली जाना। इत्थूं लेआ, इत्थै छोड़ियै जा दा, ते फिर चिंता कैह्दी? जेह्ड़ा बद्ध कोलू बद्ध समां परमात्मा दे भजन च लग्गी जाए, ओह् सब तों अच्छा। एड्डी बड्डी कादसी अज्ज, और कादसी गी भगवान दा सत्संग कथा मिले, बड़ी ज्यादा मुरली आह्ले दी किरपा समझनी चाहिदी, बड़ी ज्यादा। कादसी भगवान गी अति प्यारी। कंस ने अपने सारे मंत्री वजीर कट्ठे कीते। आखन लगा, मिगी मारने आह्ला कुतै पला दा, उसी कि'यां मारेआ जाए? उस्सा समें सलाहकार सारे आखन लगे, "राजा, ब्रज च अज्ज तू 15 दिनें दे जिन्ने बच्चे होए दे, सारे मारी मारी।" सलाह बड़ी शैल लग्गी। पापी बंदे गी सलाह देने आह्ले बी पापी गै लोक। आखन लगा, "मारी ते ओड़ने आं, पर मारग कु'न? जेह्ड़ा मारग, उसी मूंह मंगा नाम दित्ता जा।" नाम दे लालच विच कंस दी सलाहकार इक पूतना हा। कंस दी धर्मा दी भैन बनी दी ही पूतना। पूतना खड़ी होई, आखन लगी, "राजा, एह् बच्चे मारने आह्ला कम्म तू मिगी सौंपी ओड़।" क्यों? कि पूतना बच्चें दे कलेजे खाई ओड़दी। उस समें दी पूतना मन्नी दी कुंभ डैन। इक डैनां होंदियां, इक डैनें दी गुरु कुंभ डैन होंदी। जेह्ड़ियां डैनां होंदियां, उं'दे कोल इक भूत होंदा, ते जेह्ड़ी कुंभ डैन होवे, ओह्दे कोल 12 भूत होंदे। थुआड़े च निं कोई डैन बैठी होई? मैं सना दा हा, उस्सा समें पूतना खड़ी होई। पूतना आखन लगी, "राजा, एह् बच्चे मारने आह्ला कम्म मिगी सौंपी ओड़। मैं अग्गें बी बच्चे मारनी होन्नी आं।" कंस आखन लगा, "पूतना, तुगी मूंह मंगा नाम दित्ता जाग जे तू कृष्ण गी मारी आ।" महाराज जी, उस्सा समें अज्ज पूतना कृष्ण गी मारने वास्ते गोकुल जा दी। 84 खंभे आह्ली हवेली नंद बाबा। दिक्खी दी 84 खंभे आह्ली हवेली कि नेईं? ओह् जेह्ड़े 84 खंभे ना, ओह् 80 खंभे विश्वकर्मा ने बनाए दे, जेह्ड़े सैंटर च चार खंभे न, ओह् ब्रह्मा ने बनाए। उस मौके कृष्ण दे रौह्ने लेई ओह् हवेली बनाई नंद बाबा। अज्ज पूतना हार संगार करियै, राक्षसानी ही, केईं रूप बनाई लैंदी ही अपने, हार संगार करियै माया कन्नै बड़ा सुंदर रूप बनाया, लंबा हारा झुंड कड्ढेआ ते चली पेई गोकुल दी गलियें च फिरा दी। लोक आखा दे, "कोई लक्ष्मी आई गेई ऐ।" माया दी बंदा जेह्ड़ा, ओह् केईं रूप बनाई लैंदा। कुसै गी शक्क निं ऐ कि पूतना ऐ। हर कोई सोचा दा कुसै दी नमीं नूंह् होनी जां लक्ष्मी गै आई गेई नंद बाबा दे कन्हैया दे दर्शन करने वास्तै। पूतना गली गली फिरा दी। वैसे बी लोक नमियें लाड़ियें उप्पर शक्क निं करदे कि डैना होग। ज्यादा लोक बुड्ढियें गी डैना आखदे। कैह्ली कि बुड्ढियें दा, बचैरियें दा थोह्ड़ा जेहा रूप जेह्ड़ा ओह् डरौना जेहा होई गेदा होंदा। बाल चिट्टे होई गेदे होंदे, मूंहा गी झुरड़ियां पेई गेदियां होंदियां, लोक आखदे, "गेई ऐ डैन।" पूतना नमीं लाड़ी बनियै ते गली गली फिरा दी, बड्डा हारा झुंड कड्ढे दा। अज्ज बी ब्रज बिच झुंड कड्ढने दा रवाज अज्ज बी ऐ। मैं वृंदावन सतवाह कीता, गोकुल, जिस गोकुल महावन च, ते महाराज जी, उत्थे गोपियां नचदियां, इन्ना सुंदर नचदियां हां कि उंदा नचदा मन करदा हा कि उंदा नच्चना दिखदे रवे। इ'यां जि'यां कोई कृष्ण दियां गोपियां होंदियां, बड़ा शैल नचदियां हां। ते मैं डोगरी च कथा करदा हा। मेरे कन्नै पंज सत्त बस्सां गेदियां हां। बड़ा बड्डा मेला लग्गा गोकुल दे बिच। ते मी उ'नें गोपियें आखना, महा, "तुसें मेरी कथा दी समझ औंदी?" आखन लगी, "समझ ते हैनी औंदी, पर उ'आं मजा बड़ा औंदा।" मैं आखेआ, "मजा कैह्दा?" आखन लगी, "जिसलै तू भजन गाना ते बस नच्चना शुरू करने ते मजा आई जा।" महाराज जी, जिस दिन मैं कथा समाप्त करियै घरा गी औन लगा ना, ते सारियां गोपियां जेह्ड़ियां बस्सा दे अग्गें खड़ोई गेइयां। जेह्ड़े मेरे कन्नै लोक गेदे होने, उ'नेंगी पता होना। रोन लगी पे सारे लोक। सब लोक रोन लगी पे। में आखेआ, "तुस कैह्ली रोआ दियां? लोक वृंदावन औंदे, लोक ते वृंदावन औंदे, ते तुस कैह्दे लेई रोआ दियां वृंदावन छोड़ियै?" आखन लगी, "महाराज जी, वृंदावन की भी शोभा संतों से है, अगर संत नहीं है तो वृंदावन भी कुछ नहीं है।" बड़ी शैल गल्ल कीती कि वृंदावन दी शोभा भी संतें कन्नै ऐ। जे संत होन ते वृंदावन भी शैल लगदा ऐ, ते जे संत नहीं होन। नारायण। उस्सा समें नंद बाबा दे घर बधाइयां बज्जा दियां। हर इक गोपी जो जुड़दा, ओह् ब्राह्मणें गी दान करदी जा दी। पुत्तर नंद दे होया ते सारे ब्रजवासी खुशी मना दे, सब मठियाइयां बंडा दे, सब दान करा दे। भगवान आखदे, "मी उस जगह जन्ना जित्थे इक दे घर खुशी होवे ते सारा म्हल्ला खुशी मनाए, ओह् लोक मिगी बड़े शैल लगदे न, उ'नें लोकें बिच मी जन्ना। मी उ'नें लोकें च निं जंदा जित्थे इक दे घर खुशी होवे ते बाकी आह्ले सड़ी सड़ी कोला होई जा। उत्थे ते संत बी निं औंदे, भगवान दी गल्ल छोड़ो।" पुत्तर नंद दे होया, सारी दुनिया दान करा दी, खूब दान करा दी। आखदे बधाइयां बज्जा दियां हां, पूतना नंद बाबा दे ब्हेली चली गेई। अग्गें केह् करा दी माता जशोदा, कन्हैया गी सारें दे गोदी च पांदी जा दी। उसलै कन्हैया 5 दिनें दे, ते फिर पूतना दी गोदी च पाया। पूतना सतने गी जैह्र मलियै गेई। कालकूट नां दा जैह्र लाइयै गेई दी कृष्ण गी मारने वास्तै। जिसलै पूतना दी गोदी च पाया ते पूतना ने जि'यां सतन कन्हैया दे मुंहा च पाया, जैह्र मले दा हा, भगवान ने ऐसी सीकर बट्टी, ऐसी सीकर बट्टी कि पूतना तड़फन लगी पेई। असली रूप राक्षसानी दे रूप च आई गेई। तड़फदे तड़फदे भगवान ने पूतना गी उस जगह मारेआ जिस जगह कंस दा बाग है। कंस ने इक बाग लाए दा हा, ओह्दे च बड़े सोह्ने पक्के दे फल हन। कंस कुसा साधु ब्राह्मण गी खान नहीं दिंदा। भगवान ने पूतना गी उस जगह मारेआ, पूरा बाग जुआड़ेआ। जिस बूटे दे फल साधु ब्राह्मण दे कम्म नहीं आन, ओह् बूटे गी इत्थे रक्खियै केह् करना ऐ? ओह् बाग जुआड़ी ओड़ेआ, पूतना मारी, पूतना दी छाती उप्पर 5 दिन दा कन्हैया खेला दा। जिसलै सारियां गोपियां दौड़दे जमुना दे कंढे गेइयां ते दिक्खेआ ते बड़ी बड्डी राक्षसानी मरी दी। भगवान कृष्ण ने पूतना गी ओह् मुक्ति देई ओड़ी जेह्ड़ी जैह्र देन भगवान गी आई दी ही, ओह् मुक्ति पूतना गी देई ओड़ी जेह्ड़ी मुक्ति माता जशोदा गी दित्ती। भगवान दा कोई बैरी नहीं। जैह्र देन आई, उसी भी भगवान ने मुक्ति देई। सारे ग्वाले कंस गी टैक्स देन गेदे हे। गोपियां सारियां कट्ठियां होई गेइयां। मरी दी पूतना कोलू भी डर लग्गा दा, इन्ना भयंकर रूप। कोई गोपी आखा दी, "तू कन्हैया गी चुक्की आन", कोई आखा दी, "तू कन्हैया गी चुक्की आन।" मरी दी पूतना कोलू भी कोई लागे नहीं जा दा। आखदे इक बुड्ढी जेही गोपी आई, कोई 106 साल दी, हत्था च डंगोरी फड़ी दी। सारियां आखन लगियां, "जा कन्हैया गी चुक्की आन, जे तू मरी भी जागी ते केह्ड़ा घाटा पेई जाना, क्योंकि तेरी उम्र होई गेदी ऐ, पर उ'आं मरना ते कोई नहीं चांह्दा। मरने दी त्यारी करनी चाहिदी इंसान। जिस बंदे ने अपने जीवन च अच्छे कर्म कीते दे न, परमात्मा दा भजन कीते दा ऐ, उस बंदे गी मरने दा कोई डर नहीं। कबीर आखदे, "जिस मरने से जग डरे, मेरे मन आनंद, कब मरूं ते कब पाऊं पूरन परम आनंद।" मरने कोला डरा दा कौन ऐ? जेह्ड़ा पापी बंदा, क्योंकि उन्नै त्यारी नहीं कीती दी, सड़े पाप कीते दे। उसी डरा दा ऐ, ओह्दे पाप उसी डरांदे न। जिन भागवत कथा इक बारी भी सुनी दी ऐ, उसी डरने दी लोड़ है नहीं। सज्जनो, जिन भागवत कथा सुनी दी, उसी भगवान दे पार्षद लैन औंदे न। पर भागवत कथा सारे नहीं सुनी सकदे। भागवत कथा ओह् सुनी सकदा जिदे करोड़ें जन्में दे पुन्न हो। बगैर पुन्न दे इस कथा गी कोई नहीं सुनी सकदा, क्योंकि अमृत है। पूतना दा संस्कार कीता, पूतना च सुगंध आई। आखदे पूतना गी भगवान ने मुक्ति देई ओड़ी। फिर 120 दिनें दे कृष्ण जिसले उ'नें सटकासुर गी मारेआ, 6 म्हीने दे कृष्ण जिसले उ'नें तृणावर्त गी मारेआ। तृणावर्त इक राक्षस इ'यां अंधी तूफान लेइयै आया, कृष्ण गी मूंढे उप्पर चुक्केआ ते आकाश उप्पर लेई गेआ, "भई में उप्परा मारना।" भगवान ने उप्पर गै गला दबाया ते उसी मारी ओड़ेआ। तृणावर्त गी मारने दे बाद च फिर कृष्ण कसूतड़ियां मारी मारियै ते खेलन लगी पे। आखदे उस्सा समें इक दिन भगवान कृष्ण ने इ'यां मिट्टी दा टुक्कर लेआ ते मूंहा च पाया। बलराम ने माता जशोदा कन्नै जाइयै चुगली लाई, "मैया, कन्हैया मिट्टी खंदा।" माता जशोदा दौड़दी आई, सोटी लेइयै कृष्ण दा कन्न फड़दी, आखदी, "कन्हैया, सच दस, तू मिट्टी खादी?" आखन लगा, "नेईं मां।" उन्नै आखेआ, "मूंह बाक।" जिसले भगवान कृष्ण ने अपना मुख बाकेआ ते मुख दे विच माता जशोदा गी भगवान ने सारा ब्रह्मांड दस्सी ओड़ेआ। सारे देवी देवता मूंहा विच, एह् धरती मूंहा च, समुंदर मूंहा च, सारी दुनिया भगवान दे मुख विच माता जशोदा गी लब्भी। माता जशोदा चक्कर खाइयै ते डिग्गी पेई कि मी केह् दिक्खा दी आं, बेहोश होई गेई। भगवान ने दस्सेआ कि सारा संसार मेरे च ऐ। एह् जेह्ड़ी कथा होआ दी ऐ, त्रिकूटा नगर, पंज मंदर, एह् बी मेरे बिच होआ दी ऐ। मी तुसें सारें गी दिक्खा दा, भगवान आखा दे। तुसें गी बेशक निं मी लब्भा दा होग, पर मी तुसें सारें गी दिक्खा दा, कौन कौन मेरी कथा बिच बैठे दा ऐ। आखदे जिसलै सारा ब्रह्मांड भगवान ने मुख बिच दस्सेआ, माता जशोदा बेहोश होई गेई। जिसलै होश आई, भगवान ने ऐसी माया छोड़ी, माता जशोदा आखन लगी, "ओहो, मिगी चक्कर आया होना।" सब कुछ भुलाई ओड़ेआ। जित्थे भगवान कृष्ण ने माता जशोदा गी अपने मुख विच ब्रह्मांड दस्सेआ, उस जगह दा नाम पेई गेआ ब्रह्मांड घाट। बोलो ब्रह्मांड घाट भगवान की जय। अज्ज भी ओह् घाट जमुना दे कंढे ऐ, जित्थे 10-10, 20-20 रपेऽ दी मिट्टी लभदी, लोकें गी दिंदे, क्योंकि उत्थे भगवान ने मिट्टी खाद्धी ही। नारायण। फिर माता जशोदा ने कृष्ण गी रस्सी कन्नै बन्नी ओड़ेआ कि बाहर जंदा ऐ ते मिट्टी खंदा ऐ। बड़ा सोह्ना कन्हैया, निक्के निक्के पैर, निक्के निक्के हत्थ, निक्की निक्कियां पंजेबां, मोर मुकुट लग्गे दा, कुंडले कुंडले बाल, इ'यां ठुमक ठुमक करदा। माता जशोदा ने रस्सी लेई ते कृष्ण गी बन्नी ओड़ेआ कि बाहर निं जाए, मिट्टी खंदा ऐ। नंद बाबा दे बेह्ड़े दो वृक्ष हन, बड़े पराने। भगवान कृष्ण कसूतड़ियां मारदे मारदे आए ते उखली जेह्ड़ी ऐ दोनें वृक्षें दे विच फसाई। जोरिये भगवान ने त्रिट्टी मारी, दोए दे दोए वृक्ष मुंडा पुट्टियै ते ख'ल्ल सुट्टी ओड़े। जि'यां बूह्टे ख'ल्ल पे, उ'नें बूह्टें विचों दो देवी देवता निकले। बड़े सुंदर दो देवता निकले। बड़े सुंदर दो देवी देवता निकले। उ'नें दौनें देवतें भगवान दियां चार पकरमां लेइयां। उसलै भगवान रस्सी कन्नै बज्झे दे, उखली कन्नै। उसलै भगवान दा नाम पेई गेआ दामोदर। बोलो दामोदर भगवान। एह् बड़ा सुंदर नाम दामोदर भगवान दा। जिसलै रस्सी कन्नै बज्झे दे हे ना भगवान, कन्नै उखली गी धरीका दे, कसूतड़ियां मारदे मारदे, ते आखदे ओह् जेह्ड़े दोए देवता निकले बूह्टें चों, उ'नें भगवान दियां चार पकरमां लेइयां, प्रणाम कीता, सिद्धा विमान च बैठे ते स्वर्ग गी चली गे। राजा परीक्षित पुछदा, "गुरु जी, मेरे मन च शंका होई गेआ, मिगी एह् दस्सो कि ओह् वृक्ष कौन हन जिंदे चों दो देवता निकले?" सुखदेव भगवान कहते, "हे राजन, ओह् वृक्ष नहीं, ओह् कुबेर दे दो पुत्तर हन, नल कुबेर ते मणिग्रीव। कुबेर खजाना मंत्री, सब तों अमीर बंदा। ओह्दे दो पुत्तर हन, नल कुबेर ते मणिग्रीव। इक दिन सरोवर विच नंगे स्नान करा दे हन। उद्धरा महात्मा आई गे, उ'नें महात्मा गी प्रणाम नहीं कीता। इ'यां नंग मनुंगे खड़े रेह्। कोई साधु ब्राह्मण संत आवे ते उसी प्रणाम करना चाहिदा। इ'यां वृक्षें आंगर लेखा आकड़े दे रेह्, कोई राम सत्त नहीं, उल्टा मजाक कर लगी पे। उस साधु ने श्राप देई ओड़ेआ, "जाओ मूर्खो, कुबेर दे पुत्तर होइयै, देवता होइयै, इक साधु दा मजाक लैंदे ओ, इक साधु गी प्रणाम नहीं करदे, वृक्षें आंगर लेखा खड़े रेह् ओ, जाओ दोनों वृक्ष योनि च चली जाओ।" जिसलै दौनें गी श्राप लग्गी गेआ ते दोए पैरें डिग्गी पे, आखन लगे, "गुरु जी, माफ करी ओड़ो, अस देवता हा, स्वर्ग च रौह्ने आह्ले, तुसें सानू वृक्ष बनाई ओड़ेआ। एह् वृक्ष योनि च किन्ना चिर रौह्गे?" उसलै महात्मा जी ने आखेआ कि जाओ, जिसलै द्वापर युग विच कृष्ण अवतार होग, भगवान दा अवतार होग, उसलै तुसें वृक्ष योनि चों मुक्ति देग। थुआड़ी मुक्ति होई जाग, फिर तुस सुर्गा गी चली जागे। सुखदेव भगवान ने सनाया कि ओह् वृक्ष नहीं, सिर्फ श्राप कन्नै वृक्ष बने। नल कुबेर और मणिग्रीव गी मुक्ति देई ओड़ी, स्वर्ग भेजी ओड़ेआ भगवान ने। सारे ब्रजवासी कट्ठे होइयै आखन लगे, "ना आंधी आई, ना तूफान आया, एह् वृक्ष कि'यां डिग्गी पे, इन्ने पराने वृक्ष?" ते बिच कन्हैया खेला दा। ओह् निक्के निक्के ग्वाले आखा दे, "साढ़े सामने कन्हैया ने वृक्ष दोए मुंडा पुट्टे न, कोई नहीं मन्ना दा।" आखा दे, "निक्का जेहा कृष्ण, एह् कि'यां एड्डे एड्डे वृक्ष पुट्टी सकदा?" उस्सै समें भगवान ने कुसै गी पता नहीं लग्गन दित्ता कि मैं कीता ऐ। मैं ते भगवान च है गै नहीं, मैं ते सिर्फ बंदे च ऐ महाराज जी। बस द'ऊं बंदे लेई भगवान दे घरा दे दरवाजे बंद होई जंदे, इक जेह्दे अंदर मैं होवे ते इक जेह्दे अंदर जेह्ड़ा चलाक बंदा होवे। ना चलाक बंदा भगवान गी पाई सकदा ते ना जेह्दे च मैं होवे ओह् पाई सकदा। इंदे लेई, दौनें लेई दरवाजे बंद होई गे। भगवान गी ओह् पाई सकदा जेह्ड़ा सब कुछ करे, फिर अपने आपा गी सपाली लैए। जि'यां कबीर, "ना कुछ किया ना कर सका, ना करने योग शरीर, जो किया सो राम किया, कह गए दास कबीर।" कबीर जिसले बड्डे बड्डे यज्ञ करदा हा कांसी च, लोक पुछदे हे, "कबीर कुत्थूं करना?" आखन लगा, "मैं नहीं करा दा, मिगी ते शर्म औंदी जिसले लोक आखदे भई तू एड्डे एड्डे जग करा दा। मड़ा करने आह्ला पिच्छे बैठे दा, ना ओह् मेरा रखिया, करने आह्ला पिच्छे बैठे दा।" वाकया उ'ऐ करोआंदा भाई, उ'ऐ करोआंदा। जेह्दे उप्पर ओह्दी किरपा होवे ना, जेह्दे सिरा उप्पर ओह्दा हत्थ होवे ना, ओह्दे कोलू बड़े बड़े सैल कम्म करोआंदा, बड़े बड़े बड्डे कम्म करोआंदा, बड़े बड़े सोह्ने कम्म करोआंदा। क्यों? कि जेह्दे उप्पर ओह्दी किरपा होवे। ते उसलै इ'यै आखना, "ना कुछ किया ना कर सका, न करने योग शरीर, जो किया सो राम किया, कह गए दास कबीर।" मैं नहीं कीता, मेरा मुरली आह्ला करी गेआ, मेरा नां रक्खी गेआ। मेरा नां रक्खी गेआ, करने आह्ला करी गेआ, मी कुत्थूं करने आह्ला। धन्यवाद तेरा कृष्ण कि तू मिगी इस योग्य बनाया कि मेरे कोल अच्छा कर्म होई। धन्यवाद तेरा कृष्ण, धन्यवाद। मसूस होंदी ऐ कि तेरी किरपा ऐ मेरे उप्पर, तां मेरे कोल शुभ कर्म होया ऐ। जे तेरी किरपा निं होंदी ते मी कुत्थै शुभ कर्म करने जोड़ा हा। बस ऐसा भाव मना च रक्खना। फिर भगवान उसी बड़ी अग्गें लेई जंदा बंदे गी। ते जे बंदा आखे, "मैं कीता", बस फिर उत्थे कम्म रुकी जंदा। फिर आखदे, इक दिन कृष्ण भगवान माता जशोदा गी आखा दे, "मैया, अज्ज मी बच्छू चारन जाना।" भगवान बच्छू चारन पैह्ले दिन जा दे, निक्के जे कृष्ण, निक्के निक्के पैर, निक्के निक्के हत्थ, बड़ा सोह्ना सुंदर शरीर भगवान दा, नीला नीला शरीर। महाराज जी, अज्ज जिसलै पैह्ले दिन कृष्ण निक्के निक्के बच्छू लेइयै जा दा, सारियां गोपियां कोठे उप्पर चढ़ी चढ़ियै कृष्ण गी दिक्खा दियां, अक्खां निं रज्जा दियां। अक्खियां नेईं रज्जियां, तेरा करके दीदार सोहणिया। अक्खियां रज्जियां, तेरा करके दीदार सोहणिया। दीदार होंदा दर्शन। तेरे चन्न जे मुखड़े तों देवां सब कुछ भार सोहणिया। तेरे चन्न जे मुखड़े तों देवां सब कुछ भार सोहणिया। तूं तां पुन्नेआं दा चन्न लगदा, तेरी ते ओते जय होवे। तूं तां पुन्नेआं दा चन्न लगदा, तेरी ते ओते जय होवे। मैं ते करमां दी मारी ने तेरा दर खड़काया ए। मैं ते करमां दी मारी ने तेरा दर खड़काया ए। तेरियां तूं जाने, असां रब तैनू चाहया ए। तेरियां तूं, गोपियां आखा दियां, साढ़े लेई तूं रब आ मड़ा, साढ़े लेई भगवान। सारियां गोपियां कोठे उप्पर चढ़ी गेइयां। इन्ना चिर कृष्ण गी दिखदियां रेहियां, जिन्ना चिर कृष्ण अक्खियें दे ओह्ले निं होए। बस, जीवन बनी गेआ कि सवेरे उठचै ते श्याम सुंदर गी दिखचै। ब्हाने मारी मारी जशोदा दे घर जंदियां न कृष्ण गी दिक्खने वास्ते। जिन्ने धोड़ी मुरली आह्ले गी दिक्खी निं लैंदियां, कम्म करने गी दिल गै निं करदा। जि'यां सानू चाह् निं थ्होवे ते उट्ठने गी दिल निं करदा। सवेरे चाह् थ्होवे ते फिर बिस्तरा छडोंदा। इन्ना चाह् कन्नै प्रेम ऐ सानू। इ'यां गोपियें गी कृष्ण कन्नै इन्ना प्रेम हा, जिन्ने धोड़ी मुरली आह्ले गी सवेरे दिखदियां निं ही, इन्ने धोड़ी बिस्तरा छोड़ने गी दिल निं करदा। श्याम सुंदर बस्सी गेदा अक्खें च। अक्खियां नेईं रज्जियां, तेरा करके दीदार सोहणिया। महाराज जी, उस समें गोपियां कोठे पर चढ़ियै दिक्खा दियां कृष्ण भगवान गी, अज्ज पैह्ले दिन कृष्ण बच्छू चारन जा दा ऐ। बड़ा सुंदर, कदें गवें दियां पूछलां फड़ी लैंदा बच्छू दियां, ते बच्छुएं दे पैरें दी धूड़ उड़दी, कृष्ण दे शरीर उप्पर पौंदी, पसीना बगदा, इ'यां डिगदे जि'यां मुरली आह्ले उप्परा मोती डिग्गा दे होंदे। बोलो बाल कृष्ण लाल की जय। आहा, क्या दृश्य है महाराज। सोटी सोटी गइयां, सोटे सोटे ग्वाल, सोटो सो मेरो मदन गोपाल। जे हुन भजन गाना ते कथा नहीं होनी। अज्ज कथा बड़ी ऐ, कथा गी बड़ी जल्दी कंप्लीट करना, अज्ज रुक्मणी दा ब्याह करना। तो आखदे भगवान कृष्ण जि'यां बच्छू चारन जा दे, जमुना दे कंढे पुज्जे, इक बड़ा बड्डा बगला, हाथिया जेड्डा बगला। कन्हैया बलराम गी आखा दा, "भैया, एह् बगला इक पैरा पर खड़ोइयै राम राम ते निं जप्पा दा?" बलराम आखा दा, "कन्हैया, तू आपूं भोला, तुगी सारी दुनिया भोली नजर आंदी ऐ। एह् बगला राम राम निं जप्पा दा, एह् बगला कंस दा भेजे दा राक्षस सानू मारने वास्ते आए दा।" फिर कन्हैया सारे ग्वालें गी आखा दा, "पिच्छे होई जाओ मेरे, मिगी अग्गे होन देओ।" जि'यां कृष्ण अग्गे गेआ, इ'यां गै ओह् बगला चुंझ बाकियै ते कृष्ण गी खाने गी दौड़ेआ। ओह् बगला नहीं ही, ओह् बकासुर। बकासुर आखदे पखंडी बंदे गी। बकासुर कुसी आखदे? पखंडी बंदे गी। आखदे नी, एह् बड़ा बगला भगत बने दा। इक पैरा पर खड़ोते दा होंदा, लोक सोचदे राम राम जप्पा दा, पर तुप्पा दा होंदा डड्डियां मच्छियां। उस्सै समें जि'यां कृष्ण अग्गे होया, बगला खाने गी दौड़ेआ। भगवान कृष्ण ने इ'यां चुंझा दा फड़ेआ ते सेंटर च चीरी ओड़ेआ, बकासुर गी मारेआ। जिसलै बकासुर मारेआ, 33 करोड़ देवता कृष्ण उप्पर फुल्लें दी बरखा करा दे। वाह कन्हैया वाह, सोहनी शुरुआत कीती आ। इस राक्षस ने, बकासुर ने केईं बारी इंद्र गी जित्ते दा, जेड़ा निक्के जे कृष्ण ने बकासुर मारी ओड़ेआ। जिसलै बकासुर मारेआ, सारे ग्वाले कन्हैया गी चुक्की लेआ मूंढे उप्पर। "कन्हैया लाल की जय हो, कन्हैया लाल की जय हो।" महाराज जी, अज्ज ब्रज दे विच लीला होआ दियां, देवी देवता भी रोज भगवान दियां लीला दिक्खन आवा दे। सुखदेव भगवान आखदे, "राजन, बकासुर पखंडी बंदा होंदा, पखंड भगवान गी सैल नहीं लगदा। जेड़े भगवान दे नाम विच पखंड करदे, उ'नेंगी बकासुर।" भगवान आखदे, "बकासुर नहीं बनना, असली भक्ति करनी मेरी, असली। बकासुर मिगी पसंद नहीं है।" बकासुर गी मारने दे बाद च फिर भगवान कृष्ण ने अघासुर गी मारेआ। कंस दा भेजे दा इक राक्षस अजगर सप्पा दा रूप बनाए दा अघासुर। प्हाड़ा आंगर लेखा रूप बनाए दा, बिच लाल लाल जीभ, इ'यां कोई रस्ता बने दा होना। सारे ग्वाले आखा दे, "कन्हैया, एह् बड़ी सैल गुफा।" गुफा नहीं ही, ओह् सप्पा ने मूंह बाके दा हा। "ते अज्ज भी सारे गै निंगली ओड़ने।" सारे ग्वाले मूंहा च जाई बड़े, कृष्ण बाहर रेहा। अघासुर पाप गी आखदे, सारा संसार पापा दे मूंहा च ऐ, इक कृष्ण बाहर ऐ। जिसलै सारे ग्वाले अंदर चली गे, भगवान कृष्ण बाहर हन, अघासुर जात नहीं बंद करा दा। ओह् सोचा दा कृष्ण भी औंदा ते कट्ठे मारना। उसी नहीं पता कि भगवान ऐ। भगवान ने सोचेआ, "इन्न मेरे भक्तें गी निंगली ओड़ना।" भगवान भी ओह्दे मूंहा बिच बड़े, जि'यां मूंहा च बड़े, भगवान ने अपना रूप बधाना शुरू करी ओड़ेआ। ओह्दियां इत्थूं खाखां चरोई गेइयां। अंदर आह्ला साह् अंदर, बाहर आह्ला बाहर। भगवान ने अघासुर गी मारेआ, अपने भगतें ग्वालें गी बचाया। ग्वाले आखा दे, "कन्हैया, धन्यवाद तेरा कि अज्ज तू साढ़ी रक्षा कीती ऐ।" भगवान आखा दे, "मैं सदा अपने भगतें दे कन्नै-कन्नै रौह्ना, भगतें गी मैं तत्ती हवा बी निं लग्गन दिंदा, भगतें दी सदा रक्षा करना।" भगतां दे पिच्छे पिच्छे चलेआ मेरा मुरली वाला, भगतां दे पिच्छे चलेआ मेरा श्याम मुरारी। ओ मुरली वाला मेरा बंसी वाला। मुरली वाला मेरा बंसी वाला। ओ मुरली वाला मेरा बंसी वाला। मुरली वाला मेरा बंसी वाला। ओ भगतां दे पिच्छे पिच्छे चलेआ मेरा श्याम मुरारी। भगतां दे पिच्छे पिच्छे चलेआ मेरा श्याम मुरारी। श्याम मुरारी मेरा मुरली वाला। श्याम मुरारी मेरा मुरली वाला। ओ मुरली वाला मेरा बंसी वाला। मुरली वाला मेरा बंसी वाला। ओ भगतां दे पिच्छे पिच्छे चलेआ मेरा श्याम मुरारी। भगतां दे पिच्छे पिच्छे चलेआ मेरा श्याम मुरारी। भगतां तेरियां ने भगवत लाया। भगतां तेरियां ने श्यामा भगवत लाया। ओ भगतां तेरियां ने श्यामा भगवत लाया। भगतां तेरियां ने श्यामा भगवत लाया। ओ कथा सुनावन चलेआ मेरा मुरली वाला। कथा सुनावन चलेआ मेरा श्याम मुरारी। मुरली वाला मेरा बंसी वाला। मुरली वाला मेरा बंसी वाला। ओ भगतां दे पिच्छे पिच्छे टुरेआ मेरा श्याम मुरारी। भगतां दे पिच्छे पिच्छे चलेआ मेरा श्याम मुरारी। मैं सना दा हा, अघासुर गी मारने दे बाद च, बाकासुर गी मारने दे बाद च, फिर भगवान ने काली नाग नत्थेआ। काली नाग नत्थने दे बाद च भगवान ने ब्रह्मा दा मोह भंग कीता। इक दिन भगवान कृष्ण जमुना दे कंढे बच्छू चारा दे हे ते सारे ग्वालें गी इ'यां गोल धारा बनाइयै ते रुट्टी खा दे हे। भगवान ग्वालें दे मूंहां च पा दे, ग्वाले कृष्ण दे मूंहां च पा दे। एह् लीला चला दी ही। ब्रह्मा आइयै ब्रह्मलोक च दिक्खने लेई, भी आखदे वृंदावन च कन्हैया दा अवतार होए दा। दिक्खी आना केह् लीला करा दा। अग्गें भगवान ने जिसलै ब्रह्मा गी दिक्खेआ ना, भगवान उं'दे मूंहां च ग्राह पा दे, ओह् भगवान दे मूंहां च ग्राह पा दे ते कन्नै कन्नै नच्चा दे। ब्रह्मा आखन लगा, "एह् भगवान हैनी ऐ, एह् हैनी भगवान। भगवान गी ते लोक पर्दा करी करी भोग लांदे, भगवान गी ते लोक, एह् भगवान कि'यां होई सकदा जेह्ड़ा खड़ोइयै रुट्टी खा दा? एह् भगवान कि'यां होई सकदा जेह्ड़ा एह् ग्वालें दे मूंहां च ग्राह पा दा, फिर अपने मूंहां च पा दा?" महाराज जी, जित्थै भगवान रौंह्दा ना, उत्थै एह् अकलां निं पुजदी। एह् कथा दसदी कि अपनियां अकलां छोड़ी ओड़नियां चाहिदियां। बुद्धि कोलू परे आओ, अकल कोलू परे आओ। ब्रह्मा चार वेद जेह्दे हत्था च न, उसी बी निं समझ आवा दी कि भगवान ऐ कि कौन ऐ। ते फिर कलयुगी बंदा कि'यां उसी पहचानग? कलयुगी बंदा पहचानग, कृष्ण, मी तेरा, तू मेरा, मिगी कोई लोड़ निं ऐ अपनियां सोचां दड़ाने दी। मैं तेरा आं ते तू मेरा। ब्रह्मा स्याना है ना, वेद पढ़े दे हे ना, शास्त्र पढ़े दे हे ना ब्रह्मा ने। ते महाराज जी, एह् पढ़ाई उत्थै निं पुजदी जित्थै भगवान ऐ। पढ़ाई ख'ल्ल गै रेही जंदी। उत्थै ओह् पुजदा जेह्ड़ा भिल्लनी जेहा भोला भाला होऐ। ब्रह्मा ने अपनी अकल कन्नै दिक्खेआ, ब्रह्मा कोलू पनछोआ निं ऐ। ब्रह्मा आखन लगा, "कि'यां भगवान होई सकदा? खड़ोइयै रुट्टी खा दा, ञ्याणे दे मूंहां च ग्राह पा दा, उं'दे मूंहां च अपने मूंहां च पा दा। एह् कृष्ण निं ऐ, एह् भगवान निं ऐ।" ब्रह्मा ने आखेआ, "चलो परीक्षा लैना भला भगवान ऐ कि नेईं।" ब्रह्मा ने ओह्दे हजारें दे स्हाबा बच्छू चोरी करी ले। सारे बच्छू चोरी करी ले कृष्ण ने, भला दिखचै भगवान ऐ कि नेईं ऐ। ग्वाले आखा दे, "कन्हैया, बच्छू हैनी लब्भा दे।" भगवान आखा दा, "तुस रुट्टी खाओ, में बच्छू तुप्पी आनी।" भगवान इ'यां कट्ठे बेहियै खा दे। भगवान असें लोकें गी शिक्षा दिंदे ते बंडियै खाओ, बंडियै खाने आह्ला कदें गरीब निं होंदा। गरीब ओह् होंदा जेह्ड़ा चोरी खंदा, छप्पी छप्पियै खंदा। बंडियै खाने आह्ला कदें गरीब निं होंदा। कृष्ण भगवान बंडियै खंदा हा, द्वारकाधीश बनी गेआ। सुदामा चोरी खंदा हा ते कंगाल बनी गेआ। बंडियै खाओ, बंडियै खाने दा स्वाद बड़ा। पर मते लोकें गी आदत होंदी जे सैल चीज होवे ते रजाई उप्पर सुट्टी लैंदे ते रजाई दे बिच कुड़ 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 करदे रौंह्दे। हैं? नेईं, सैल चीज ऐ, उसी बंडो, मजा बड़ा आंदा। कन्नै भगवान खु'ल्ला दिंदा। चोरी निं खानी, कुसै गी चंगाई चंगाइयै निं खानी। अस ते जे कुल्फी बी लैन्ने आं ते ओह् बी कुसै गी चंगाई चंगाइयै ते खन्ने आं। महाराज जी, उस्सा समें बड़ी सुंदर कथा ऐ। विधाता ब्रह्मा बच्छू चोरी करी ले, कृष्ण आखा दा, "तुस रुट्टी खाओ, में तुप्पी आना।" हुन भगवान बच्छू तुप्पन जान लगा ऐ। भगवान दा केह् भेस ऐ? सिर उप्पर पगड़ी, सिर उप्पर पगड़ी, हत्था बिच बैंत दा सोटा, इक हत्था च भत्त ते देहीं, देहीं भत्त, हैं? बंसरी जेह्ड़ी कस्सा ख'ल्ल इत्थै टंगी दी, देहीं भत्त खंदे खंदे कृष्ण जा दा बच्छू तुप्पन। बड़ी मस्त चाल चला दा कृष्ण। जिसलै बच्छू तुप्पन गेआ, ब्रह्मा ने पिच्छू ग्वाले बी चोरी करी ले। पैह्ले बच्छू चोरी कीते, फिर ग्वाले चोरी करी ले। भला दिक्खने आं भगवान है कि नेईं ऐ। जिसलै कृष्ण ने दिक्खेआ बच्छू बी हैनी, ग्वाले बी हैनी, कृष्ण सोचा दा, "एह् ब्रह्मा दी शरारत ऐ।" दिक्खो, मुरली आह्ला सच्चिदानंद रूप ऐ, उसी कोई लोड़ निं कुसै कोलू मंगने दी। मुरली आह्ले ने ऐसी लीला कीती, मिंटें सकैंटें च मिट्ठी जेही बंसरी बजाना शुरू कीती। जि'यां जि'यां बंसरी बज्जन लगी, इ'यां इ'यां कृष्ण बिच्चू हजारां ग्वाले ते हजारां बच्छू त्यार होई गे। ज्हारें दे स्हाबा ग्वाले, ज्हारें दे स्हाबा बच्छू अपने बिच्चू गै त्यार करी ले। कृष्ण गै बच्छू बनी गेआ, कृष्ण गै ग्वाले बनी गेआ। सेम उ'ऐ ने जेह्ड़े ग्वाले ब्रह्मा ने चोरी कीते। बस उं'दे कन्नै खेलन लगी पे। इसदा मतलब भगवान गी साढ़ी जरूरत निं ऐ। साढ़े जे ते सकैंटें च लक्खां त्यार करी ओड़दा, इक मिंट च बनाए निं उन्न, मिंटें च ग्वाले बनाई ओड़े, मिंटें च बच्छू बनाई ओड़े, उं'दे च खेलदा रेहा। छड़े बच्छू ग्वाले थोड़े बनेआ भगवान, उ'नें ग्वालें दे कपड़े बी भगवान गै बनी गे। उ'नें बच्छुएं गी जेह्ड़ियां मोरकां पेदियां, घुंघरू पेदे हे, ओह् बी भगवान गै बनी गे। जेह्ड़े ग्वाले धोतियां लाई दियां, धोतियां बी कृष्ण गै बनी गेइयां। महाराज जी, इक दिन निं, दो दिन निं, इक साल नकली ग्वाले, नकली बच्छू रोज घर जा दे, ना गोपियां पहचाना दियां कि साढ़े असली ग्वाले ने कि नकली ने, ना गवां पहचाना दियां। दिक्खो कृष्ण दी लीला महाराज जी, दिक्खो कृष्ण केह् चीज ऐ। उस्सा समें इक साल बीती गेआ, रोज घरें बच्छू बी जा दे, ग्वाले बी जा दे, कुसा कोलू निं पनछोए ऐ। इक साल बीती गेआ, साला बाद राजा परीक्षित पुच्छा दे, "गुरु जी, भगवान इन्ने बच्छू ते ग्वाले की बने आ?" सुखदेव मुनि आखा दे, "राजन, इक दिन कृष्ण जशोदा दी गोदी च बेहियै माता जशोदा दा दुद्ध पिया दे हे ते गोपियां दिक्खा दियां। गोपियें दे मना च विचार आया, कदें कन्हैया साढ़ा पुत्तर होंदा ते साढ़ा दुद्ध पींदा, साढ़ा जन्म लैना सफल होई जंदा।" उद्धरा गवां बी दिक्खा दियां हा, गवें दे मना च बी आया, कदें कन्हैया साढ़ा बच्छू होंदा, साढ़ा दुद्ध पींदा ते साढ़ा जन्म लैना सफल होई जंदा। भगवान ने इ'यां मुंडी ल्हाई, उन्न आखेआ, "चिंता निं करो, कल एह्कड़ी लीला होई जाग।" ग्वाले बनियै गोपियें दी मनोकामना पूरी कीती, बच्छू बनियै गवें दी मनोकामना पूरी कीती। भगवान ने आखेआ, "मैं लीला पुरुषोत्तम आं, क्योंकि इस मौके मिगी कोई संकोच निं ऐ लीला करदे होई।" गोपियां बी खुश करी ओड़ियां, ग्वाले बी खुश करी ओड़े, गवां बी खुश करी ओड़ियां। साला बाद जिसलै ब्रह्मा आया, दिखदा भला केह् करा दा ग्वाला। जिसलै जमुना दे कंढे आंदा ते कृष्ण ग्वालें कन्नै खेला दा, बच्छू चगा दे। ब्रह्मा सोचदा, "मी ते चोरी करी ओड़े दे, एह् कुत्थूं आई गे?" ब्रह्मा ने जित्थै चोरी गुफा च डक्के दे, उत्थै गेआ, उत्थै बी हैन, इत्थै बी हैन। ब्रह्मा पागल होई गेआ। चार वेद पढ़ने आह्ले गी भगवान दी माया नचान लगी पेई, ते अस ते कलयुगी जीव आं, सानू की निं नचाग ओह्? अस बी सारे ओह्दी माया दे नच्चे दे नच्चा दे आं महाराज जी। केह् आखना, "कृष्ण, मैं कलयुगी जीव आं, मिगी ओह् अक्ख दे जेह्दे कन्नै मैं तुगी दिक्खां।" बस, मैं अपनी अकल कन्नै, बुद्धि कन्नै तुगी हैनी दिक्खी सकदा, क्योंकि जित्थै तू बैठे दा उत्थै अकलां, स्यानपां सब फेल होई जंदियां न। हे कृष्ण, मेरे सिरा पर हत्थ रख कि मेरा ओह् नेत्र खु'ल्ली जाए कि सामने तू मिगी गवां चरांदे, मक्खन खंदे ते हर समें नजर आवें, जि'यां गोपियें गी तू नजर आंदा हा। उस्सा समें ब्रह्मा महाराज जी असली ग्वाले ते बच्छू लेइयै कृष्ण कोलू माफी मंगन आए। कृष्ण गी आखा दा, "हे गोविंद, हे केशव, मिगी माफी देई ओड़, मी तुसेंगी पहचानी निं सकेआ। एह् लओ अपने बच्छू ते ग्वाले।" भगवान ने जेह्ड़े नकली बच्छू ग्वाले पैदा कीते दे, फिर अपने बिच समाई ओड़े। भगवान ने लीला करियै दस्सी, एह् दुनिया मी मिंटें च बनाई ओड़ना ते मिंटें च खत्म करी ओड़ना। एह् मेरा खेल ऐ दुनिया एह् सारी। मिगी दुनिया दी जरूरत निं ऐ, पर सानू भगवान दी जरूरत ऐ। साढ़े जे लक्खां मिंटें च बनाई ओड़दा। जे अस इक दो जना ओह्दा नांऽ नेईं लैगे ते उसी कोई घाटा निं ऐ, पर सानू घाटा ऐ। नेईं नांऽ लैगे ते अपना जन्म बर्बाद करी ओड़गे। अग्गू पता निं एह् जन्म थ्होना कि नेईं थ्होना। उस्सा समें भगवान ने असली ग्वाले ते बच्छू दित्ते ब्रह्मा ने। आखन लगा, "कृष्ण, मिगी माफ करी ओड़।" भगवान आखा दे, "ब्रह्मा, मी तुगी माफ निं करना, क्योंकि तू मेरे भक्तें गी मेरे कोलू लग्ग कीता ऐ। जेह्ड़ा बंदा मेरे भक्तें गी मेरे कोलू लग्ग करे, भगवान आखदे, उसी मी कदें निं बख्शदा।" मते लोक होंदे नी जेह्ड़े गुरु घर जंदे, गुरु दा कन्न भरदे, गुरु कन्नै चुगलियां लांदे भक्तें दियां, ते इक दूए भक्तें दे बिच लड़ाई पांदे रौंह्दे, गुरु कोलू दूर करदे रौंह्दे। ओह् बंदा कदें बी भगवान गी निं पाई सकदा जेह्ड़ा गुरु दे कन्नै चुगलियां लांदा। कदें भक्तें गी दूर निं करना। भगवान आखदे, "जेह्ड़ा मेरे कोलू मेरे भगतें गी दूर करदा, उसी में कदें माफ निं करदा। ब्रह्मा, तू मेरे ग्वाले मेरे कोलू दूर कीते न, तुगी माफ निं करङ। तू कलयुग दे बिच जनमंध अन्ना पैदा होगा, उसलै तेरा नां नाभा जी होग।" भक्तमाल जी ने लिखी दी। तू कलयुग च जन्म लैगा, अक्खियें दा अन्ना होगा, तेरा नां श्री नाभा जी होग। फिर तू भक्तमाल लिखगा, फिर तू भगतें दी माला परोगा, ते फिर तुगी एह्कड़ा दोश तेरे उप्परा खत्म होग। उ'ऐ ब्रह्मा इस कलयुग च श्री नाभा जी बनियै आए, जि'यां गोस्वामी तुलसीदास ने रामचरित मानस लिखेआ, श्री नाभा जी ने भक्तमाल लिखी, फिर भगतें गी कट्ठा कीता, ते फिर भगवान दे अपराध कोलू माफ होया। एह् भक्तमाल श्री नाभा जी ने लिखे दा, और श्री नाभा जी ब्रह्मा दे अवतार। इक दिन ब्रह्मा दा मोह तोड़ियै फिर भगवान इक दिन बाहर आए। अग्गें माता जशोदा लस्सी सोला दी ही। भगवान माता जशोदा दी गोदी च बेही गे ते आखन लगे, "मां, दिक्खां किन्नियां गंदियां रस्सियां न, एह्दे कन्नै तूं मक्खन कड्ढियै मिगी खलानी आं।" ते माता जशोदा कोलू बी खोई गेआ मजाका च, "जे तूं मेरा बड़ा कन्हैया लाडला ते जा हां काली नागा दियां डोरां लेआई दे हां।" आखन लगा, "मां, लेई आना।" उन्नै आखेआ, "लेई आ।" ओह्दे कोलू बी खोई गेआ, सोचन लगी, "केह्ड़ा जान लगा?" उस्सै मौके मुरली आह्ला गेआ, आखन लगा, "अज्ज काली नागा आह्ला बी कम्म करी ओड़नी।" जमुना दे कुंड बिच इक काली नाग रौंह्दा हा, जेह्दा 100 सिर, 100 सिर आह्ला सप्प, जिन्न पूरा जमुना दा जल विशाला कीते दा। केईं गवां मरी जंदियां हां पानी पीयै, केईं पक्षी मरी जंदे हे। भगवान ने सोचेआ कि मैं जमुना दी शुद्धि लेई आए दा, मैं जमुना गी पवित्र करने लेई आए दा, इस करियै इस नागा गी बी अज्ज नत्थी लैना। भगवान दौड़दे गे, जमुना दे बिच छाल मारी, अग्गें ख'ल्ल काली नाग सुत्ते दा। जिसलै कृष्ण भगवान गी नागने दिक्खेआ ना, नागा दी पत्नी, उन्नै आखेआ, "बड़ा सुंदर आं तूं।" मोहित होई गेइयां सारियां नागनां। आखन लगियां, "मड़ा, तूं इन्ना सुंदर आं, बापस चली जा, कुतै नाग उट्ठी निं पवै। जे नाग उट्ठी गेआ ते इक फूकरा कन्नै तुगी मारी ओड़ना उन्न, इक फुंकार कन्नै। बापस चली जा।" कन्हैया आखा दा, "मैं बापस निं जाना, इसी ठुआलो पापिया गी।" भगवान ने ओह्दे सिरा पर पैर मारेआ, सप्पा दे सिरा पर। सप्प इ'यां उग्गलेआ, जैह्र उग्गलन लगी पेआ, 100 मूंह आह्ला सप्प। उन्न भगवान कृष्ण गी बन्नी लेआ, पलेसना मारियै बन्नी लेआ। हुन भगवान जमुना च लीला करा दे, सारे ब्रजवासी जमुना दे कंढे दिक्खा दे। भगवान ख'ल्ल चलियै जमुना च काली नाग कन्नै युद्ध करा दे, नागनां दिक्खा दियां। महाराज जी, लड़दे लड़दे कृष्ण भगवान उस काली नाग दे 100 फिन्ने उप्पर नच्चन लगी पे। भगवान ने बड़ा सुंदर डांस कीता काली नाग दे सिरा पर। जि'यां नृत्य कीता ना, काली नाग दे मुंहा चों लहू बगन लगी पेआ, शक्ति खत्म होई गेई। नागनां आखा दियां नागा गी, आखा दियां, "स्वामी, बंदे कन्नै दुश्मनी निभी जंदी, पर एह् परमात्मा ही, माफी मंगी लै एह्दे कोलों। इन्ना सुंदर बंदा नहीं होई सकदा, एह् कोई भगवान ही, माफी मंग।" काली नाग आखा दा, "माफी नहीं ओ मंगनी, मेरा कसूर केह् ऐ जेह्ड़ा मैं माफी मंगां?" भगवान आखा दा, "तेरा कसूर एह् ऐ कि मेरियां गवां इत्थै केईं पानी पीयै मरदियां।" उन्न आखेआ, "प्रभु, तुसें मिगी जैह्र कैह्ली दित्ता? देने आह्ले ते तुस ना, तुसें मिगी अमृत देना हा। मेरा केह् कसूर ऐ भगवान? तुसें दित्ते दा गै जैह्र ते मैं जैह्र गै बंडना।" भगवान ने आखेआ, "जा काली नाग, अज्ज दे बाद च अपना परिवार लै ते द्वारका उठी जा समुंदर दे बिच। इत्थै मैं हुन लीला करनी ऐ ते जमुना गी छोड़ियै द्वारका चली जा।" काली नाग आखा दा, "भगवान, सच दस्सां, इस कुंड बिच मी गरुड़ कोलू डरदे मारे रौह्ना। जे बाहर जन्ना ते मिगी गरुड़ खाई ओड़दा ऐ। भगवान दा वाहन गरुड़, ओह्दे कन्नै मेरी बड़ी शत्रुता ऐ। इत्थै गरुड़ नहीं आई सकदा। कैली सोबरी महात्मा ने सराप दित्ते दा ऐ कि गरुड़, जे तू जमना दे विच औगा ते तेरे 100 टुकड़े होई जागन। इस करियै गरुड़ इत्थै नहीं आई सकदा, तां मी डरदा मारा इत्थै छप्पियै रौह्ना। भगवान, जे मी बाहर जांग ते मिगी गरुड़ ने मारी ओड़ना। भगवान आखन लगे, अज्ज दे बाद च तेरा गरुड़ भी मित्र बनी गेआ, क्योंकि तेरे शरीर उप्पर मेरे पैरें दे निशान पेई गे न। ते जिस पर कृपा राम की होई, उस पर कृपा करे सब कोई। जा बाहर, अज्ज दे बाद च गरुड़ भी तुगी प्रणाम करग, कैली कि तेरे उप्पर मेरी कृपा होई। इन्ना चिर बंदे गी दुख मिलदे न, जिन्ना चिर बंदे उप्पर मेरी किरपा नहीं होंदी। जिसलै बंदे उप्पर मेरी किरपा होंदी, ते शत्रु भी ओहदे मित्र बनी जंदे न। काली नाग ने अपना परिवार लिया ते द्वारका उठी गेआ, भेंट द्वारका। जमुना दा जल शुद्ध कीता, काली नागा दियां डोरां लिआनियां, अपनी माता यशोदा गी दित्तियां, "ए मां, तू एहदे कन्नै अज्ज दे बाद च लस्सी सोलनी।" सखियो, मैं कम कीते काले, तां मैनू काला कहंदे ने। कृष्ण गोपियां पुछदियां, "कन्हैया, तुगी काला की लोक आखदे?" ओ मैनू काला कहंदे ने मुरली वाला। ओ सखियो, मैं कम कीते काले, तां मैनू काला। मैं सना दा हा, भजन ते बड़े न, पर कथा गी भी अग्गें लेना। उस्सै मौके मेरे सामने गिरिराज भगवान बैठे दे न। असें गिरिराज दा भी पूजन करना। तो इस करियै स्पर्श करदा करदा मैं जा दा, नेईं ते कृष्ण लीला ते महाराज जी म्हीने च भी नहीं मुकदी। तो उस्सै मौके सुखदेव भगवान राजा परीक्षित गी सना दे, आखा दे कि फिर भगवान ने काली नाग नत्थेआ। काली नाग गी नत्थने दे बाद च फिर भगवान ने केसी दैत्य गी मारेआ। कंस दा भेजे दा इक राक्षस कोढ़ा बनियै आया। भगवान ने केसी मारेआ, फिर देनकासुर मारेआ। देनकासुर गधे दे रूप विच राक्षस रौंह्दा हा। ताड़ दे वन विच ना फल खंदा हा ते ना फल कुसै गी खान दिंदा हा। ओह् जिसलै फल टुट्टी टुट्टी पौंदे हे ते बड़ी शैल सुगंध आंदी ही। इक दिन कन्हैया आखा दा, "बड़ी शैल सुगंध आवा दी इस पासे दा।" मधुमंगल बोलेआ, "कन्हैया, इद्धर बड़ा सोह्ना ताड़ दा बन ऐ, पक्के दे फल न, पर उत्थे इक राक्षस रौंह्दा ऐ जेह्दा नांऽ देनकासुर ऐ, गधे दे रूप च। ओह् ना फल खंदा ते ना कुसै गी खान दिंदा।" भगवान ने आखेआ, "ओह्दे प्यो दा बाग ऐ, चलो अज्ज उस पासे बच्छू चारने आं।" जिसलै भगवान गे ते भगवान ने आपूं निं उसी मारेआ, उसी अपने भ्राऽ बलराम कोलू मरवाया। आपूं की निं मारेआ? ओह् प्रहलाद दे वंश विचों ही। प्रहलाद ने वरदान मंगे दा हा कृष्ण कोलों कि जे अज्ज दे बाद च मेरे वंश च कोई भी राक्षस होवे, तुस उसी निं मारो। उसी कृष्ण दे भ्राऽ बलराम ने मारेआ। जिसलै फल त्रोड़ी त्रोड़ी बलराम सुट्टा दा हा ग्वालें गी देआ, ते देनकासुर मारने गी दौड़ेआ, गधा बनियै आया। बलराम ने पिछली लत्तें दा फड़ेआ, सिरा उप्परा भुआंडरी कराइयै संडियै मारेआ। शेषनाग दा अवतार ही। जिसलै देनकासुर मरेआ, राजा परीक्षित गी सुखदेव मुनि आखा दे, "राजा, देनकासुर कंजूस बंदे गी आखदे, कंजूस बंदा मरने दे बाद च गधा बनदा।" सुखदेव भगवान आखा दे, कंजूस बंदे दा धन व्यर्थ जंदा ते बुज्झी दी अग्गी च औरती व्यर्थ जंदी। साढ़े शास्त्र आखदे, अग्ग बुज्झी दी होवे ते औरती नहीं देनी, ओह् देवतें कोल नहीं पुजदी। ते कंजूस बंदे दा धन भी व्यर्थ जंदा, जेह्ड़ा कंजूस बंदा होंदा, ओह्दा धन भी व्यर्थ जंदा, ओह् भी चंगी जगह नहीं लगदा। एह् मी दिक्खेआ हा महाराज जी। परमंडल मैं शिव पुराण दी कथा करा दा हा, सावन मास च, बड्डे मंदर च। ते उत्थे गेटा बिच इक बुड्ढी रौंह्दी ही। उस बुड्ढी दा कोई नहीं ऐ। ते ओह् चौदेआ मस्सेआ गी दुनिया जंदी ऐ ते उन्नै मंगी, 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 मंगी 7 लक्ख रपेआ कट्ठा करी लेआ। बुड्ढी ने, मंगदी ही ओह्, 7 लक्ख रपेआ उन्नै कट्ठा कीते दा हा मंगियै, कोई निं ही ओह्दा। ते दलिद्दर बड़ा, कंजूस बंदे दे घर दलिद्दर बी बड़ा होंदा, क्योंकि ओह्दे कोल खरा कम्म होना गै नेईं। महाराज जी, मेरे कथा करदे ओह् बुड्ढी मरी। हून कुसै गी केह् पता भी बुड्ढी मरी गेदी ऐ, है गै कोई निं ही। ओह् जिसलै मुश्क पेई ना म्हल्ले, ते फिर म्हल्ले आह्ले जाइयै पुलिस आह्लें गी सनाया, फिर एसएचओ पुलिस लेइयै आया। जिसलै अंदरा मरी दी बुड्ढी कड्ढी ते 7 लक्ख रपेआ अंदरा कड्ढेआ, जेह्ड़ा उन्नै मंगियै कट्ठा कीते दा, तोड़ा ठीपें दा कट्ठा कीते दा हा। ओह् पैसा कुत्थै गेआ? ओह् पैसा गौरमेंट दे खाते च चली गेआ। ते जे बुड्ढी कुतै अपने हत्थें कोई कादसी मोखी जंदी, जे बुड्ढी अपने हत्थें कोई पुन्नेआ मोखी जंदी, जे बुड्ढी अपने हत्थें कोई भागवत कथा कराई जंदी, ओह् 7 लक्ख कुद्धर चली गेआ? सरकार दे खाते च। कंजूस बंदे दा पैसा व्यर्थ जंदा महाराज जी, ओह्दा पैसा चंगी जगह निं लगदा। ते आखदे सुखदेव भगवान राजे परीक्षित गी आखा दे, धेनुकासुर गधे दे रूप च रौंह्दा हा, ना फल खंदा हा, ना फल खान दिंदा हा, कंजूस बड़ा हा। इस करियै भगवान ने उसी मारेआ, बलराम कोलू मरवाया। सुखदेव मुनि आखा दे, राजा, कंजूस बंदा मरने दे बाद च गधा बनदा, उसी गधे दी योनि प्राप्त होंदी, कंजूस बंदे। धेनुकासुर दैत्य गी मारने दे बाद च भगवान ने प्रलंबासुर गी मारेआ। इक दिन भगवान जिसलै गवां चारियै घर आए ते अग्गें केह् दिखदे? भगवान केह् दिखदे? नंद बाबा दे घर बड़ी बड्डी मीटिंग बैठी। सारे ब्रजवासी कट्ठे होए दे। कन्हैया दौड़दा आया, नंद बाबा दी गोदी च बेही गेआ। जिसलै नंद बाबा दी गोदी च बेही, आखन लगा, "बाबा, एह् सारे लोक कैह्दे वास्ते कट्ठे होए दे?" नंद बाबा आखा दा, "कन्हैया, अस हर साल इंद्र दे नां दा यज्ञ करने आं ते ओह् मीटिंग करा दे आं भी किन्नी किन्नी गराही करनी, किन्ने किन्ने पैसे पाने, किन्ने किन्ने चौल पाने, दाल पानी, फिर अस ओह्दे नां दा यज्ञ भंडारा करने आं।" भगवान आखा दे, "बाबा, किन्ना चिर होई गेआ करदे?" उन्नै आखेआ, "साढ़े पिछले बी करदे आए ते अस बी करा दे आं।" उन्नै आखेआ, "बाबा, फिर अज्ज धोड़ी इंद्र ने दर्शन दित्ता?" उन्नै आखेआ, "दर्शन ते निं होआ।" ते उन्नै आखेआ, "जेह्ड़ा दर्शन गै निं दिंदा, ओह्दी पूजा कैह्ली करनी? जेह्ड़ा कदें लब्भा गै निं, ओह्दी पूजा की करनी?" ते आखन लगे, "कन्हैया, फिर कुदी पूजा करनी चाहिदी?" उन्नै आखेआ, "पूजा करनी चाहिदी इस गिरिराज दी।" बोलो गिरिराज भगवान की जय। गोवर्धन जेह्ड़ा ना, भगवान दा दिल ऐ, दिल। जिसलै भगवान ने अवतार लैना हा ना, ते राधा रानी गी भगवान आखन लगे, "तुम ही चल अवतार लै, वृषभानु दे घर तू राधा अवतार लै।" ते राधा रानी आखन लगी, "भगवान, मी इन्ने चिर निं जाना, जिन्ना चिर गोवर्धन धरती उप्पर निं जा।" ते भगवान ने उसलै अपने दिला दे विच गोवर्धन पैदा कीता, गिरिराज। एह् बिरजा नदी जेह्ड़ी जमुना, गोलोक च एह्दा नांऽ बिरजा नदी ऐ, इत्थै एह्दा नांऽ जमुना नदी ऐ। एह् वृंदावन बी गोलोक चों आए दा, एह् जमुना नदी बी गोलोक चों आई दी, एह् गिरिराज बी गोलोक चों आए दा। गिरिराज भगवान दा हिरदय ऐ महाराज जी, बड़ा सुंदर ऐ गिरिराज। गिरिराज जेह्ड़ा द्रोण पर्वत दा पुत्तर ऐ, बड़ा सुंदर ऐ। एह्दे उप्पर बड़ी बड़ी सोह्नियां गुफां बनी दियां, बड़े बड़े सोह्ने एह्दे, मतलब, एह्दे उप्पर वृक्ष, फलदार वृक्ष, बड़े सोह्ने वृक्ष हन। इक दिन अगस्त मुनि जा दे हे, उसी एह् प्हाड़ बड़ा शैल लग्गा, गोवर्धन। बड़ा शैल लग्गा प्हाड़। अगस्त मुनि ने आखेआ द्रोण पर्वत गी, "तेरा पुत्तर मिगी बड़ा सोह्ना लग्गा दा, मिगी देई ओड़, एह्दे उप्पर बेहियै मी तप करना, इसी मी कांशी लेई जाना।" अगस्त मुनि कांशी जंदे रौंह्दे हे ना, कांशी लेई जाना, एह्दे उप्पर तप करना। द्रोण पर्वत ने सोचेआ जे ना करना ते इन्न सराप देई ओड़ना महात्मा ने। इन्न ढाइयें घुट्टें कन्नै समुंदर पी ओड़ेआ हा ते मिगी छोड़गे? द्रोण पर्वत जिसी अस बाबा बालक नाथ दा पर्वत जेह्ड़ा ना, बाबा बालक नाथ, एह्दा पुत्तर ऐ गिरिराज। बड़ा सुंदर ऐ पर्वत। महात्मा ने सोचेआ, एह्दे उप्पर बेहियै में तपस्या करनी, इसी कांसी लेई जाना। जिसलै द्रोण पर्वत ने अपने पुत्र गोवर्धन गी आखेआ, "जा इस बावे कन्नै कांसी," ते गिरिराज सोचन लगा, "मी ते कृष्ण भगवान लेई इस धरती पर आए दा, मेरे उप्पर ते कृष्ण भगवान ने गवां चारनियां, लीला करनी, मी कांसी जाइयै केह् लैना?" गिरिराज ने उसलै अगस्त मुनि गी आखेआ, "बाबा, मी जांग तेरे कन्नै जरूर, पर मिगी ख'ल्ल निं छोड़ेआं, जित्थै तू ख'ल्ल छोड़गा, मी उत्थै स्थापन होई जाना।" उन्नै आखेआ, "कोई गल्ल निं।" बाबे ने इ'यां तली कीती ते गोवर्धन गी चुक्की लेआ, लेइयै कांसी जा दा हा। जिसलै गोवर्धन तली पर हा अगस्त मुनि दे, जिसलै वृंदावन पुज्जे ते महाराज जी वृंदावन पुज्जे ते गिरिराज गी कृष्ण भगवान चेता आई गेआ, राधा रानी चेता आई गेई। गोलोक पूरा उसी लब्भन लगी पेआ। उन्नै आखेआ, "ओहो, मी ते कृष्ण भगवान लेई मेरा अवतार होए दा ऐ, मी कांसी जाइयै केह् लैना?" उस मौके गिरिराज ने अपना भार बधाना शुरू करी ओड़ेआ। बाबा थक्की गेआ, बाबे गी चेता भुल्ली गेआ। बाबे ने आखेआ, "चल ख'ल्ल रक्खियै बसोई लैना थोह्ड़ा।" जि'यां उन्नै वृंदावन गिरिराज गी रक्खेआ, गिरिराज उत्थै स्थापन होई गेआ। जिसलै बाबा दोबारा आखन लगा, "चल मेरे कन्नै कांसी," आखन लगा, "मी वचन कीते दा, हून निं मी जाना, मी हून इत्थै गै रौह्ना, क्योंकि इत्थै कृष्ण दा अवतार होना ऐ द्वापर युग च, उन्न मिगी अपने पवित्र चरणें कन्नै पवित्र करना ऐ।" इस करियै अगस्त मुनि ने श्राप देई ओड़ेआ गिरिराज गी। उन्नै आखेआ, "जा, तू तिल-तिल घटदा रौह्गा, जिस दिन तू धरती दे बराबर होई जागा, उस दिन घोर कलयुग छाई जाग। जिन्ना चिर गिरिराज रौह्ग, इन्ना चिर कलयुग दा प्रभाव नहीं होग। जिसलै गिरिराज बिल्कुल जमीना दे बराबर होई जाग, समझी लैना उसलै ग्राम देवता, स्थान देवता, सारे देवता इस धरती गी छोड़ियै चली जाने। जिन्ना चिर गिरिराज ते गंगा ऐ, इन्ना चिर कलयुग दा असर नहीं होआ।" इक दिन गंगा दी कथा रेही जानी, गंगा नहीं लब्भनी। इक दिन गिरिराज दी कथा रेही जानी, गिरिराज दे दर्शन नहीं होने, क्योंकि इसी श्राप ऐ कि तू धरती दे बराबर होई जागा। दिक्खो किन्ना निक्का होई गेआ हून, इ'यां जमीना दे बराबर होंदा जा दा। उस्सा समें अगस्त मुनि ने श्राप देई ओड़ेआ। जिसलै महाराज जी भगवान कृष्ण आखन लगे, "पिता जी, गिरिराज दी पूजा करने, गोवर्धन दी पूजा करने, पैह्ली बारी दर्शन होई जागन, आपूं ते देने हे।" सारे ग्वाले कृष्ण दी गल्ला च फसी। आखन लगे, "कन्हैया, फिर सानू ते पता नहीं एह्दी पूजा कि'यां करनी।" उन्नै आखेआ, "एह्दी पूजा कि'यां करनी? जेह्ड़ी तुसें इंद्र लेई सप्पन पदार्थ बनाए दे न, उ'ऐ सप्पन पदार्थ अपने-अपने सिरा पर चुक्को ते चलो गिरिराज भगवान दी परिक्रमा करने आं ते कन्नै पूजा करने आं, कन्नै राधे राधे गोविंद गोविंद राधे गाने आं।" सारे ग्वाले सप्पन पदार्थ सिरा पर चुक्कियै ते चली पे। जिसलै चली पे ते आखन लगे, "कन्हैया।" गिरिराज कोल आई गे, आखन लगे, "कन्हैया, हुन केह् करना?" उन्नै आखेआ, "पैह्ले एह्दी परिक्रमा करो।" हुन तुसेंगी पता, 27 किलोमीटर परिक्रमा, 27 किलोमीटर भुक्खे परिक्रमा होंदी? आखन लगे, "कन्हैया, भुक्खे परिक्रमा नहीं होंदी।" उन्नै आखेआ, "गिरिराज ऐ, कुसै गी मना नहीं करदा, कन्नै कन्नै लड्डू खंदे जाओ ते कन्नै कन्नै राधे राधे गोविंद बोलदे जाओ।" महाराज जी, अग्गे अग्गे राधे कृष्ण, पिच्छे पिच्छे पूरे ब्रजवासी। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। महाराज जी, एह् जेह्ड़े उत्सव बनाए दे न, कृष्ण भगवान ने बनाए दे। उत्सव होंदे रौह्न ना मंदरें च, ते लोकें दी आयु बधदी, लोकें दियां बमारियां घटोंदियां। मंदर किस लेई बनाना जे मंदर बिच इ'यै लेह् उत्सव निं होए, मंदर च इ'यै लेहियां भगवान दियां कथा निं होइयां, ते मंदर गी करना केह् ऐ? भगवान दे समें उत्सव होंदे हे रोज, नेह् नेह् उत्सव भगवान करदे हे, नमीं नमियां लीलां करदे हे। एह्दे कन्नै आयु बधदी ऐ, लोक खुश रौंह्दे। जिसलै खुश रौंह्दे, लोकें दा मन लग्गे दा रौंह्दा, बमारियां निं लगदियां। उत्सव करदे रौह्ना कोई ते कोई। जिसलै सारे परिक्रमा कीती, जिसलै उस जगह आए जित्थै भगवान दा मुखारबिंद ऐ, जतीपुरा दे कोल, जित्थै भगवान दा मुखारबिंद, आखन लगे, "कन्हैया, हुन?" उन्नै आखेआ, "हुन सारे अक्खां बंद करी लैओ।" जिसलै सारें दियां अक्खां बंद करवाइयां, आखन लगा, इक बी ग्वाले ने अक्ख खोली ते भगवान ने दर्शन निं ओ देने। ओह् बेचारे भोले भाले लोक सारे अक्खां बंद करियै बेही गे, "गिरिराज जी दर्शन देओ।" उस मौके मुरली आह्ले ने अपने दो रूप बनाई ले, इक चतुर्भुज रूप बनाई लेआ, इक कन्हैया बनियै उं'दे च खड़े होइयै हत्थ जोड़ा दे, दूआ चतुर्भुज भगवान गिरिराज दे रूप च प्रगट होई गे। बोलो गिरिराज भगवान की जय। महाराज जी, गिरिराज दे दर्शन ते कृष्ण दे दर्शन इक बराबर, कोई अंतर नहीं। गिरिराज गै कृष्ण और कृष्ण गै गिरिराज। पर एह् ऐ कि गोवर्धन दा कोई पत्थर घर नहीं लेआना, एह् चेता रक्खना। मत सोचो भई घर जाइयै ते एह्दी पूजा करगे। जिन्ना गिरिराज दा पत्थर तुस घर लेआनगे ओ, इन्ना पैह्ले उत्थै सुन्ना चाढ़ने पौंदा। जे किलो पत्थर लेआनगे ते किलो सुन्ना उत्थै चाढ़ना। इक गिरिराज दा कोई पत्थर घर नहीं लेआनना, इक कांसी दा गंगा जल घर नहीं लेआनना। एह् दो चीजां कदें घर नहीं लेआननियां, पाप लगदा। केईं लोक होंदे ना, चलो लेई जन्ने आं इक शिला घर, उत्थै पूजा करी लै करगे। जिन्नी चुक्कनी ऐ जोखियै, इन्ना सुन्ना पैह्ले उत्थै धरना, क्योंकि गिरिराज सुन्ने दा पर्वत ऐ। कांसी दा जेह्ड़ा गंगा जल ऐ, ओह् मुक्ति क्षेत्र ऐ। उत्थै कांसी दी गंगा च जिन्ने जीव जंतु न, उं'दी मुक्ति होनी ऐ। लेकिन तुसें उ'नें इक जिसलै जल लेआंदा, ओह्दे च केईं जीव घर आए, ओह् बेचारे मुक्ति कोलू बचियै तुस पाप दे अधिकारी होई गे। इस करियै कांसी दा गंगा जल घर नहीं लेआनना, गिरिराज दा पत्थर घर नहीं लेआनना। कदें एह्कड़ी गलती नहीं करनी। आखदे उस्सा समें महाराज जी, जिसलै भगवान गिरिराज ने दर्शन दित्ते चतुर्भुज रूप च, बोलो गिरिराज भगवान की जय। जिन्ने लोकें सपन पदार्थ बनाए दे हे, सारे गिरिराज भगवान गी भोग लान लगी पे। गिरिराज भगवान ने बड्डा हारा मूंह बाकेआ, अजें बी मुखारबिंद ऐ, जित्थै भगवान ने मुख बाके दा जतीपुरा दे कोल, जित्थै पकरमा मुकदी ऐ, उत्थै मुखारबिंद। सारे अपनियां अपनियां छाबड़ियां सुट्टदे गे, सारें गी पुच्छी पुच्छियै भगवान ने भोग लाया। हैं, ग्वाले बड़े खुश होए, एह्कड़ा देवता खरा ई जेह्ड़ा बड़ा इन्ना प्रेमी ऐ, सारें गी हाल पुछदा, सारें गी पुच्छी पुच्छियै। इंद्र गी इन्ना चिर होई गेआ खलांदे, कदें इंद्र ने साढ़ा धन्यवाद गै नहीं कीता। कन्हैया गिरिराज खरा ई, जिसी पैह्ली बारी भोग लाया ते दर्शन होई गे। गिरिराज की जय, गिरिराज की जय, सारे करन लगी पे। गिरिराज भगवान गी भोग लाया। हुन गिरि गोवर्धन भगवान दा पूजन होग। साढ़े बी.डी. गुप्ता जी, उंदी धर्म पत्नी स्नेहा गुप्ता जी, उंदा परिवार, उंदियां बेटियां, सपुत्र गिरिराज दा पूजन करङन, पंडित जी पूजन करवाङन। गिरिराज सामने ऐ, भगवान दा पूजन करियै फिर कथा अग्गें शुरू होग। आओ, इक इन्ने धड़ी अस भजन बोली लैन्ने आं, पंडित जी और साढ़े गुप्ता जी पूजन करङन। गुप्ता परिवार, गिरिराज भगवान गी साक्षात समझी लैना, अस कृष्ण दा पूजन करन लगे आं, अस मुरली आह्ले दा पूजन करन लगे आं। भगवान लंबी आयु देवे, भगवान तंदरुस्त रखे, क्योंकि भगवान दा पूजन, इ'यै लीला कीती दियां होन ना, ते अग्गें जाइयै भगवान खुश होंदा कि मेरा इ'नें पूजन कीते दा। पंडित जी कराओ पूजन पूरे परिवार कोलों। समझी लैओ कि तुस साक्षात भगवान गिरिराज दा पूजन करा दे ओ और गिरिराज अग्गें प्रार्थना करो, मनोकामना थुआड़ी पूरी करे। जो मना च तुस धारगे ओ, गिरिराज औंदे साला गी थुआड़ी मनोकामना पूरी करे, क्योंकि भगवान गी कुछ करना। नजारा मोही ना बे तेरी मुरली दा नजारा, ओ बंसी दा नजारा। कृष्णा बे तेरी मुरली दा नजारा, ओ मुरली दा नजारा मोही ना बे तेरी बंसी दा नजारा हो। जय हो, हरि बोल। जय हो। हरि बोल। वृंदावन जामदा। वृंदावन जामदा ते गौआं चरामदा। वृंदावन जामदा ते गौआं चरामदा। ओए गौआं दा नजारा मोही ना वे तेरे हो, मुरली दा नजारा मोही ना वे तेरी बंसी दा नजारा हो। हरि बोल, जय हो। हरि बोल। कि उस समय गिरिराज दा पूजन नंद बाबा, माता यशोदा ने कीता हा और सारे ब्रजवासियें कीता हा। अज्ज इत्थै गिरिराज दा पूजन साढ़े बीडी गुप्ता जी, उंदी पत्नी स्नेहा गुप्ता जी, राघव गुप्ता जी, डिम्पी गुप्ता जी, उंदियां दोनों बेटियां, सारा परिवार छप्पन भोग भगवान गी लान लगे न। छप्पन भोग उसलै बी लग्गे हे। भगवान अग्गें गल्ल आखो कि हे गिरिराज, साढ़ा जो रुक्खा सुक्खा भगवान उसी कबूल करेओ। लाई लै मोही ना साडा भोग गरीब दा। लाई लै मोही ना साडा भोग गरीब दा। लाई लैओ मोही ना साडा भोग गरीब दा। लाई लै मोही ना साडा भोग गरीब दा। भोग गरीब दा बड़ा ऐ नसीब दा। भोग गरीब दा बड़ा ऐ नसीब दा। ओ लाई लैओ मोही ना साडा भोग गरीब दा। लाई लैओ मोही ना साडा भोग गरीब दा। जय हो। जय हो। जो कुछ सरेआ आगे तरेआ। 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 ओ रुच रुच भोग लगाई लैओ मोही ना साडा भोग गरीब दा। लाई लै मोही ना साडा भोग गरीब दा। लाई लैओ जी साडा भोग गरीब दा। लाई लै मोही ना साडा भोग गरीब दा। भोग गरीब दा बड़ा ऐ नसीब दा। भोग गरीब दा बड़ा ऐ नसीब दा। ओ लाई लैओ मोही ना साडा भोग गरीब दा। लाई लै मोही ना साडा भोग गरीब दा। जय हो। जय हो। बिलनी के बैर सुदामा के चावल। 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 ओ रुच रुच भोग लगाई लैओ मोही ना साडा भोग गरीब दा। लाई लैओ ना साडा भोग गरीब दा। लाई लैओ मोही ना साडा भोग गरीब दा। भोग गरीब दा बड़ा ऐ नसीब दा। भोग गरीब दा बड़ा ऐ नसीब दा। लाई लैओ श्याम जी साडा भोग गरीब दा। लाई लैओ श्याम जी साडा भोग गरीब दा। चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। ओ जिथे रंग सांवर सा, जिथे रंग सांवर सा। मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। जय हो। जय हो, चलो वृंदावन। हरि बोल। हरि बोल। जिथे जमुना पई ठाठां मारदी। ओ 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 गवां चुगदियां हरा हरा घाऽ। गवां चुगदियां हरा हरा घाऽ। ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। ओ जिथे जमुना पई ठाठां मारदी। ओ जिथे जमुना पई ठाठां मारदी। ओ तू भी रज रज गोते ला, तू भी रज रज गोते ला। मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। जय हो। हरि बोल श्री राम। हरि बोल। जय हो, जय हो। हरि बोल। जिथे ना कोई रिश्ते नाते, जिथे ना कोई रिश्ते बापे, ना कोई ना कोई भाई ना बाप है। ओ इथे ना कोई भाई ते भैन ऐ। ना कोई ना कोई भैन भरा, ओ जिथे ना कोई भैन भरा। मना रज रज गोते ला, मना रज रज गोते ला। मना चल, मना चल, वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। हरि बोल। जिथे गोपी ग्वाल पे घूमदे। ओ जिथे गोपी ग्वाल पे घूमदे। जिथे गोपी ग्वाल पे घूमदे। जिथे गोपी ग्वाल पे झूमदे। मेरे मन नू मस्त बना। ओ मेरे मन नू मस्त बना। मेरे मन नू मस्त बना। ओ मेरे मन नू मस्त बना। मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। जमुना पई ठाठा मारदे। ओ जिथे जमुना पई ठाठा मारदे। जिथे जमुना पई ठाठा मारदे। जिथे जमुना पई ठाठा मारदे। ओ गौ मां चुगदी हरा हरा घा। ओ गौ मां चुगदी हरा हरा घा। मना चल, मना चल, चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। जय हो। हरि बोल श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। आओ फिर कथा च चलचे। अजे असें लास्ट च भगवान दा ब्याह भी करना अजे। उसलै रैंह्दी खैंह्दी कसर कड्ढी लैगे नच्चने आह्ली। अज्ज बंसी आह्ले दा ब्याह होना। इस करियै जि'यां सारे ब्रजवासी पूजा करियै गिरिराज भगवान दी अपने अपने घरें गे, पूजा करियै जि'यां गिरिराज भगवान दी सारे ब्रजवासी अपने अपने घरें गे, उस्सा मौके देव ऋषि नारद ने जाइयै इंद्र गी सनाया, इंद्र, तेरी पूजा बंद होई गेई, तेरी जगह इक प्हाड़ा दी पूजा होई गेई। प्हाड़ें दी ते इंद्र दी बड़ी दुश्मनी। इंद्र ने दिक्खे हून किन्ने प्हाड़ जेह्ड़े अस्त व्यस्त करी ओड़े। एह् प्हाड़ पैह्ले उड्डदे हे, इ'नें प्हाड़ें गी पर लग्गे दे होंदे हे पैह्ले। एह् उड्डियै जित्थै मन करदा चली जंदे हे। इंद्र ने बज्र कन्नै इं'दे अपने पर कट्टे दे न प्हाड़ें दे। अदुआं दी इं'दी दुश्मनी पेई गेदी प्हाड़ें दी ते इंद्रा दी। इंद्र गी गुस्सा चढ़ी गेआ, आखा दा, ब्रजवासियें दी, ग्वालें दी एह् हिम्मत कि मेरी पूजा बंद करी ओड़ी। सुर्गा दा मी राजा होइयै, देवतें दा राजा होइयै। इंद्र ने उस्सा मौके बदलें गी बुलाया। चार प्रकार दे बदल आई गे, गड़गड़ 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 करदे आई गे। केह् आखेआ प्रभु? इंद्र ने आखेआ, इन्ने जोरें दी बरखा बरहाओ, सारे ब्रजवासी तुप्पे दे निं लब्भने चाहिदे। जल थल कर देओ हर पासे। महाराज जी, काली घटा छाई, न्हेरी छाई गेई, जोरें दी बरखा शुरू होई गेई। पैह्ले झड़के च गै उंदियां कुल्लियां रुढ़ी गेइयां। सारे ब्रजवासी आखन लगे, "ओह् जागता दे आखे लग्गियै मरोई गे अस।" इंद्र दा कोप होई गेआ। सारे कृष्ण भगवान गी आखा दे, "कन्हैया साढ़ी रक्षा कर, कन्हैया साढ़ी रक्षा कर।" भगवान आखा दे, "मी कुत्थूं रक्षा करनी? चलो उस गिरिराज कोल चलने आं, जिदी असें पूजन कीता ऐ।" सारे ग्वालें गी लेइयै, भगवान गोपियें गी लेइयै, गवें गी लेइयै, अपना सारा खजाना लेइयै जिसलै गिरिराज कोल गे, महाराज जी, 27 किलोमीटर गोवर्धन, 21 किलोमीटर निक्की पकरमा ते 6-7 किलोमीटर दूसरी पकरमा, बड्डी पकरमा 21 किलोमीटर।